इनके शरीर में गिरल बल इनकर ना केहू और कहा नाना इन्हीं के बा। ना इनका ना हो हम कहनी ना इन्हीं के बा। ए चुप। डॉक्टर साहब जोन बोला था ना तो सच बा। किशन तू जा घरे। भाग यहाँ से ससुराली में लड़े का भाग। ए डॉक्टर साहब प्राइवेट में चेक करेला। बंद करा लोग। करे इना कैलाश तो के कैलाश जे भी कैले हुई हमको छोड़ब ना। हवलदार जा गांव का सब लौंडन के लेके आवा। डॉक्टर साहब जाए सबका मेडिकल टेस्ट करी। हवलदार साहब हाईली डब्बा सबके एक दे दी और सबके अंदर भेजी।